কেউ সর্বদোষ পাই দৈব দৌছি দুঃখ। এই বসিদ্ধ সিଂହଧନୁ ମୁଁ ଠିକ ଜାଣିପାରୁଛି ଏ ହେଉଛି ମୋର ଅବନ୍ତୀ ନଗର। ପ୍ରଜାମାନଙ୍କ ସାଥିରେ କେତେ ହସ ମଜା କରୁଥିଲି। କାଳଦଣ୍ଡ ସିନା ମୋତେ ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲା, ହେଲେ ମୋ ବିଦ୍ୟାଧର, ମୋ ରେବତୀ ଏମାନେ କୁଆଡ଼େ ଗଲେ? ହଁ ହଁ, ଏ ପାଖ ପଡ଼ିଶା ଘରକୁ ଯାଇଥିବେ। ଯାଏ ଏଠି କୋଠି ସେମାନଙ୍କୁ ଅପେକ୍ଷା କରେ। ହଁ ହଁ, ଅପେକ୍ଷା କରେ। এই হচ্ছে ମୋ ଅବନ୍ତୀ ନଗର। ଦିନ ଥିଲା ହସ ଖୁସିରେ ମୋ ପରିବାରଟା ପୁରି ଉଠୁଥିଲା। ହେଲେ ନାଗମାତାଙ୍କୁ ପୂଜା କରିବା ଦିନଠାରୁ ମୋ ଜୀବନରେ ଖାଲି ମାଡ଼ି ଆସିଛି ଅଶାନ୍ତର ଛଡ଼। ସବୁଦିନ ପାଇଁ ମୋ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁରକୁ ସେ ମୋ ଠାରୁ ଛଡ଼େଇ ନେଲେ। ହେଲେ ସେତିକିରେ ବି ତାଙ୍କ ମନ ପରିଲାନି ଯେ ମୋ କଅଁଳା ଛୁଆଟା କେବେ ମୋ ଠାରୁ ଛଡ଼େଇ ନେଲେ। ଦେଖ ମା ମାନେ, ଏ ଦେଖ ବାବୁ ମାନେ, এই রাজ্যবাসী সমস্তে দেখ কিপরি নাগমাতাଙ୍କୁ ପୂଜା କରି এই রাজবংশটা জড়িয়ে পড়ে ছারখার হয়ে যাইছে। দেখো এই রাজপ্রাসাদের মুখ্য ফটকরে কে শুইছে? ও বাবু, আরে কে তুমি? কাইকি এটি এমিতি শুইছ? কোন তুমি ভিখারি? হ্যাঁ, ভিক্ষ বা তোমাকে এটি আউ দব কে? বাবু, এই রাজপুরর সুখর পূর্ণিমাটা অমাবাস্যার রাতিরে পরিণত হয়ে যাইছে বাবু। কাহিঁকি এটি আশাবন্দী পড়ি রয়েছে। এটি তোমাকে কিছু বি মিলিবনি বাবু, এটি তোমাকে কিছু বি মিলিবনি। এই তো মোর রেবতীর কণ্ঠস্বর, সে কোন দেখিলে মতে চিনি পারিব? তাছাড়া কাহার কণ্ঠস্বর সহিত কাহার কণ্ঠস্বর মিশি গলে সে কোন আপনা হয়ে যায়? না না, কেবে নুহে, কেবে নুহে, কেবে নুহে। ও বাবু, আরে কোন সেটি ছেড়া হয়ে ভাবুছ? তোমাকে পরা মু কহিলি চালি যাও এঠারু, কাইকি সেটি ছেড়া হয়ে ভাবুছ? চালি যাও বাবু, চালি যাও তুমি এঠারু। বেড়ে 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 এপরি ভুল হয়ে যায় আজ্ঞা, যেপরিকি মো ঘর ভাবি তুম ঘরକୁ বসি আসিছি। হেলে হেলে মু ଯିବି କୁଆଡ଼େ? ଖାଇବି କ'ଣ? ବଞ୍ଚିବି କିପରି? କାମ କରି ବଞ୍ଚିବ। ଦେଖିବାକୁ ତ ସୁସ୍ଥ ସବଳ ଜଣାପଡ଼ୁଛ, କାମ କରି ବଞ୍ଚିବ। ହେଲେ ବାବୁ, ତମକୁ ଗୋଟେ କଥା ପଚାରିବି, ସତ କହିବ? ପଚାର। ତମେ ଏଠି ଅବସ୍ଥାରେ ପଡ଼ି ରହିଛ, ତମର କ'ଣ କେହି ନାହାନ୍ତି? ଥିଲେ, ସମସ୍ତେ ଥିଲେ। ବିଚରା ବାଇ ଚଢ଼େଇଟା ତାର କାଠି କୁଟାକୁ ନେଇକି ସୁନ୍ଦର ବସାଟିଏ ବାନ୍ଧିଥିଲା। ହେଲେ ବିଧାତା ଏହା ସହିପାରିଲା ନାହିଁ, ମାଡ଼ି ଆସିଲା
माड़ी आसला भयंकर झड़ तोफान आउ से झड़ तोफान बिचरा पाई चढ़ेटार सुंदर बसाटी को भांगी रुजी चोर मार करदेला हेले हेले तुम्हें कि तुम्हारा परिचय कर बाबू तम कहानी सहित मो कहानी भी ठीक समान हो जाऊे बाबू दिन थिला एई राजउआसर अगणार हस खुशी मो परिवारटा भरी उठुला हेले नागमाता को पूजा करने दिन ठार मो जीवन में खाली माड़ी आसी अशांतर छड़ तामाने सबुदिन मो स्वामी को मो मुहठार हर बसली नागमाता से भी मन पड़ानी से मो छाती एमती एक कला बदल लदी देले मो माँ हुई से गोटा तुंडरे भी धरी पारुनी तुंडरे भी तामाने तुम्हें अवंती नगर रानी रेवती तुम्हें मत चिन्ह पान रेवती तुम्हें मत चिन्ह पान मुझे तुम स्वामी राजा चंद्रधर रेवती रेवती भगवान तुमको अंध सजाई देले भगवान तुमको अंध सजाई देले निष्ठुर विधाता केते दुख देले तो मन शांति हेबो कह एमिति एमिति सबुदिन दुखरे घंटे अपेक्षा तू आसी हम समस्त को मारे दो तू कहेंगे अरे देल देल मो पिता झुट मो कोल को देल ताको बहुत दिन न देखी मो पागल हो जाइছি देल देल मो पिता थर मो कोल को दियो मो ताको टिके भला भाबे गेला करिबी अरे चुप रहले काहे अरे रे बती अरे दियो मो पिता थर को मो कोल को दियो अरे अरे खड़ी बती तुम्हें कांदो छ काहे अरे कौन होइछ रे बती तुम्हें कांदो छ काहे कोन बती स्वामी कोनते आमे जाको जीवन तो अधिक भल पाउचे अरे बती से हमर तो दूरी जाउचे काहे रे बती सेमिति आप विद्याधर सब दिन पाई हमर तो दूरे तुम्हें मिथ्या कहछ रे बती तुम्हें मिथ्या कहछ पापिनी कलंकिनी शेषरे मो विद्याधर को शेषरे मो विद्याधर को हजाई देलु ना तुम विद्याधर को हजाई देलु नहीं स्वामी मुझे कहबे कहीं रे बती तुम्हें पर हेउछ मय काल पर काल रे बती तुमको मिछ कहीं मो कोन नरक कमी हेबा रे बती ए नहीं स्वामी रे बती मो चा कहूची सब सत रे बती ना ए देखो स्वामी रे बती ए देखो तुम विद्याधर विद्याधर उठे थला थरे मात्र पिता बोली ढेकर विद्याधर थरे मात्र पिता बोली ढेक तोते न देखी मु पागल हो जाइछि रे विद्याधर थरे
মাত্র পিতা বলি ডাকে এই অন্ধ পিতাটা পরে এই অন্ধ পিতাটা পরে অভিমান কন্যারে ধন থরে মাত্র পিতা বলি ডাকে রে বিদ্যাধর থরে মাত্র পিতা বলি ডাকে পিতা না রে বাতি যদি ମୁଁ ସତ୍ୟ ଧର୍ମ ନ୍ୟାୟର ପ୍ରତୀକ ହୋଇଥିବି ଯଦି ମୁଁ ସତ୍ୟ ଧର୍ମ ନ୍ୟାୟର ପ୍ରତୀକ ହୋଇଥିବି ଭୁଷୁଡ଼ି ଯିବ ପାଣି ଜଗତଟା କମ୍ପି ଉଠିବ ସେ ବୈକୁଣ୍ଠ ଭୁବନ ଓହ୍ଲାଇ ଆସିବେ ସର୍ବଦେବ ଗଣ ସେମାନେ ନିଶ୍ଚୟ ମୋ ପୁତ୍ରକୁ ମୋ ପାଖକୁ ଫେରାଇ ଦେବେ ଆଉ ମୁଁ ସତ କହୁଛି ରେବତୀ ସେମାନେ ଯଦି ମୋ ପୁତ୍ରକୁ ମୋ ପାଖକୁ ନ ଫେରାନ୍ତି ତା ଦୁଇକୁ ଆମେ ଦୁଇ ଜଣ ଡେଇଁ ପଡ଼ି ଏ ସମାଜ ଆଗରେ ଜଣାଇ ଦେବା ଯେ ଆମ ଜୀବନଟା ଏକ ମହାନାଟକ রে দৈব এমিতিকা তোর বিচার ছাড়া তার করে দিলু হস খুশি সোনা সংসার দৈব এমিতিকা তোর বিচার ছাড়া তার করে দিলু হস খুশি সোনা সংসার বিনা দোষ কিয়ে हुए खुशी बिना कारण रे पाए शास्ति बिना दोष किए हुए खुशी बिना कारण रे पाए शास्ति कोले कोनी रे की नीति दुका জীবনটা গোটে মহানাটক জীবনটা গোটে মহানাটক